আমরা খোঁজি পড়বো পূজা দিয়েছে বলে হে বামন পিলা চন্দন পাচ্ছে একাজে পূজাতে কাজ বলে বামন পিলা চন্দনকে তো পূজা ভাই পড়ছিল বল তুই সত্য পৌঁছবে তুই সত্য পৌঁছ সে পূজাটা চন্দন পাক করে যাইছিল বামন পিলা চন্দনকে পানি দেবার করবা বল তাকে ঠেলে ঠেলে মারিବାକୁ ପଡ଼ିବ আরে বাবা ଆମ ରାସ୍ତାରେ ଏମିତି ଘଣ୍ଟା ପଇସା ଆଣିଥିବ ତାକୁ ଯେମିତି ହେଲେ ମାରିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ ମାରିବାକୁ বস আগে পারবা নাকি তোর কোটে ভিড়ে কাঁপিয়ে বস তোর দাদা পুরা তেল কান বসে যাবা হবে ତାକୁ ଖୋଜିବାକୁ ପଡ଼ିବ ଚକ୍ରଧୂମ ତାକୁ ଫେରି ଯାଇ ତାକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ସମାପ୍ତ କରିଦେବାକୁ ପଡ଼ିବ পিড়াকে তেনে বি মার দরকার করিয়ে আমার তোতা মারবে পিস পিস করি তো কাটি দেবে পিস পিস করি তো কাটি দেবে अबे कहा तुम्हारे भाई ये सड़क रहा ये चंदन को अबे देखो ये चंदन इमे तम समस्त को सम्मुख करे ଯାହାକୁ କରି ଫେରିଲା ସେ ହୋଇଗଲା ଉଦୟ ଭାଇବ ସେଦିନ ମୋତେ ବହୁତ ଅପମାନ କରିଥିଲା ସେ ଅପମାନ ଏବେ ତୁ ଚଳିବୁ ଚଳିବ ସେଦିନ ମୋ ହାତରେ ଅସ୍ତ୍ର ନଥିଲା ବୋଲି ତୁ ପଞ୍ଚେ ଯାଉଥିଲେ अबे सेई दिन को जानि नथिली तू होछ मो बापार हत्याकारी बोली सेई दिन जने जानि छाती ना तते सेठी जीवन मारि दी थाती ओ तमारे तू जानि नथिलो तो बाबा को मारि छी बोली हां अबे तो बाबा को तो मां क्या ले तू एक मां खबर हत्या को ठेले हत्या और तो मारे तो बाबा को उठाई देबे अबे कहले मो बाबा को मारि दियो प्रतिशोध मुनिश्चय नेबी तारे में छिड़ा ही रहछु काहे उठास्त्र देखिबो चंदन আজি ता क्षत्रिय अपराध केमिति ए कहले ताको निबे मोबे और अपराध प्रश्न को छाया में ताले अब आदर आसबे भाई गुप्त सर भगवान के उठे आलू बोले अबे बेगा क्या छोड़ दे बस जेते चास हमर दादा के दिया जो अबे अबे
দেলু যে বনে আমকে কুকুর একটা কাম করো দিলা বনে কালু জব করু আমার বস গোলা না রে ভকুয়া কি বলি কেনটা মরি গলা বলে তো মনে মন্তর পড়ে দিলি রে কেনটা মন্তর পড়লু যে তো মন্তর কে কাম দিরে ए भाई ও ए छोड़ा को हमने सोची ना रे टरबुआ बेटा चल लगे का हमर बस बोला কি বলি ए की बोलू रे ओ धोबा बस के देलू मारी छक्का है पर पड़ी छे जाके गिजरे को ओरी मोर काटी जाऊ छे गजा हो छे जीरी पैसा पतर की करी बेटा गोला ओरी কি বলি তুই মোর বসকে মারিছু মোর সাথে পয়সা দেবার আছে সেটা তুই দেবো বেটা আর তুই নিতে পারলে তোর বুয়া দেবা